संगवारी हो, मैं हा अंजलि के ये कोको कोला वाला पेप्सी ट्राई करत हूँ, है ना? संगवारी हो, मोरे नाम पूरा छटक गे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हरों आप मन के अपर्णा, अउ ये हरे मोर दुनिया। तो संगवारी हो, आज हमन हा का करने वाला हन, आप मन ला मोर थंबनेल देख के जरूर पता चल गे होही। तो आज मैं हा 10 रुपए के कुल्फी अउ 2 रुपए वाले पेप्सी ट्राई करथन अउ देखथन कि सबसे ज़्यादा बेस्ट का हरे। तो चलो एक बार देखथन। तो अभी सबसे पहले तो मैं हा पैसा ढूंढ लेथों, काबर कि मोर पैसा मन ना एती तेती मैं हा रख देथों, तो मोर खुद होश नहीं रहे कि मैं कहाँ रखे हों। तो सबसे पहले मैं पैसा, काय वो? वाह, मम्मी, गोपू गिराए हे वो, मैं नहीं गिराए हूँ। तो संगवारी हो, सबसे पहले मैं पैसा निकाल लेथों, ओकर बाद फिर दुकान चलथन। मोर बैग नहीं है। तो संगवारी हो, मैं है ना, मोर गलती सबसे बड़े का रहिथे पता है कि मैं कहीं भी रख देथों अपन पैसा मन ला। कदे है? नहीं, मैं नहीं लेगे हूँ। गोपू लेगिस हे। आज वो खुद उठा के लेगे हे, मैं नहीं उठाया, मोर भाई उठा ला। संगवारी, मोर पैसा नहीं मिले यार, एकदम ना। ये देख ना, काय काय घुसड़े हे मैं, काय काय दवाई घुसड़े हे, ले बता मोर दवाई। परफ्यूम मार लेथों संगवारी हो थोड़ा से, ये वाले परफ्यूम यूज करथों, बेला विटा, एमे होही शायद। मिल गे संगवारी हो। तो संगवारी हो, मोर पास ज़्यादा पैसा तो नहीं है, 20 रुपया है, 20 रुपया धर के मैं दुकान चलथों। ये मोर छोटे से पर्स हरे, जेमे मैं रखथों, काबर कि मोर भाई ना भसकी मार देथे मोर बैग से। संगवारी हो, मैं 20 रुपया धर के मैं जात हूँ दुकान, अउ पेप्सी पता नहीं यहाँ मिलही कि नहीं मिलही, पता नहीं मिलथे कि नहीं मिले माँ धनु दुकान में पेप्सी है। हम लोग टेस्ट करने वाले हैं ना संगवारी हो, सबसे बेस्ट का रहिथे पेप्सी। तो पहली बचपन में 1 रुपये वाले हमन पेप्सी लही तो खान ना भाई, अउ फिर अभी 10 रुपये वाले कुल्फी। तो मैं दोनों चीज़ ला लेबर चलो मैं दुकान जात हूँ। मोर चप्पल कहाँ है? मेरे है। संगवारी हो, मोर घर में देखो ये गैया कैसे घुसड़ देथे। आ, आ, आ। तो संगवारी हो, मोर घर में ना गैया घुसड़ गे हे, देखो। आ, आ, ए ले, आ, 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 आ। हे आ, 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 अरे, दूसरा आवत हे। भगवान, मैं हा दुकान जात हूँ। अरे हो, देखो, मोर रोड में जात जात कितना सुंदर गाय दिख गे हे। हाँ, दुकान जात हूँ। हाँ। तो संगवारी हो, मैं निकल गे हूँ रोड में। अब मैं हाँ एक बार देखथों कि वहाँ मिलथे कि नहीं मिले। चलो संगवारी हो, मैं पहुँच गे हूँ दुकान, देख सकथो। मोला एकदम खुशी होत संगवारी हो, देखो ना, पेप्सी निकल गे बाहर। ठीक है। तो संगवारी हो, मैं ले चुके हूँ पेप्सी, अब मैं जात हूँ अपन घर। तो चलो, ओकर बाद मैं ले हूँ कुल्फी। संगवारी हो, मैं जात हूँ दुकान से अब घर। तो देख सकथो, मैं ले चुके हूँ। अब घर पहुँचथन अउ घर पहुँचे के बाद हमन ट्राई करथन अउ मैं बताहूँ आप मन ला ट्राई करके कि कैसे लगत हे। संगवारी हो, मैं हा देखो ला चुके हूँ, ये हरे मावा के कुल्फी, ठीक है। त मावा कुल्फी ट्राई करूँ आज। अउ दिखात हूँ मैं हा, ये हरे कोको कोला, का लिखा है? स्वीट अंजलि। ओ, मतलब ये पेप्सी हमन 1 रुपया वाले जो पहली खात रहेन तेने हरे, अउ ये ऑरेंज फ्लेवर हरे, अउ ये कोको कोला वाले फ्लेवर हरे। तो आज दोनों ट्राई करथों, चलो। तो सबसे पहले का ट्राई करूँ? पहले ना कुल्फी ट्राई करथों, काबर कि पिघल जाही, फ्रिज है लेकिन दिखा देथों आप मन ला। ओ, का ललचाही वो, एमन ला बतात हूँ मैं, हाँ। खाए बर लालच मरथे त दौड़त जाथे खाए बर ले बर। संगवारी हो, मोर कुल्फी गिर गे। रुको। त संगवारी हो, ये हरे मावा कुल्फी पिघलत हे। जो भी रहे। दूसरों लालच दिखा देबे, लालच लगा देबे, काट काट के। हैं? ये खाबे, दूसरा मन देखी। एकर टेस्ट भी ठीक है, काहे मलाई वाले हरे ना, अच्छा लगथे। अब एक मिनट, घर में हम पेप्सी ट्राई करूँ। गरम गरम आज पंखा है। अब मोर मम्मी है, देखो यहाँ पे चहेड़ी है, चाय पियथे, है ना वो? बोलबे? देखे, मैं चाय नहीं पीऊँ, एकर सेती मैं ठंडा खात हूँ। तुमन भी सोचत हो ना संगवारी हो, मैं कतेक खबड़ी हूँ। अच्छा लगथे। अब संगवारी हो, मैं हा अंजलि के ये कोको कोला वाला पेप्सी ट्राई करत हूँ, है ना? संगवारी हो, मोरे डाहन पूरा छटक गे। पूरा कोको कोला टेस्ट है। अब हाँ? चुप हो, मैं अभी ठंडा ठंडा खात हूँ, तो मोला सर्दी बुखार करवाए बर बड़ा। अब ऑरेंज फ्लेवर ट्राई करथन। ऑरेंज फ्लेवर कैसे लगथे? एकदम ठंडा ठंडा हो गे। हाथ भी एकदम ठंडा हो गया, देखो। चल, लगही नहीं, तेमे लाइन लगही, लगे तो। त संगवारी हो, मैं आप मन ला बतात हूँ, सच्ची बोलत हूँ, कुल्फी अउ पेप्सी मैं ट्राई करे हूँ। देख सकते हो यहाँ पे इधर रखायच हे। थोड़ा से गला हे लगत मोर, अभीच खाए हो, फिर एदे ठंडा ठंडा हवा में होता। कुल्फी के टेस्ट हा अच्छा रहिस हे, अउ पेप्सी के थोड़ा सा टेस्ट हा फीका बोल सकथन हमन हा, काबर कि 2 रुपये के चीज हरे, 2 रुपये के हम जब पेप्सी ले हन, तो भी 2 रुपये के हिसाब से वो एकदम बेस्ट है। और 10 रुपये के जो हमन कुल्फी ले हन, वो 2 रुपये के पेप्सी के आगे में एकदम बढ़ के है समझो, काबर कि ओकर टेस्ट भी एकदम अच्छा रहिस हे और मावा वाले रहिस हे, तो एकदम मीठा मीठा दूध दूध वाला बहुत अच्छा लगिस हे। और संगवारी हो, ये चकल्लस में तो मोला सर्दी खांसी होही, ये तो कंफर्म है। तो यहाँ पे गिरे भी है मोर से, और यहाँ पे देख सकते हो एकदम पिघला डले हूँ मैं, हाँ, एती तेती गिरा भी डले हूँ मैं, पगली टाइप के ना, काम तो मोर अइसने ही हो जाथे। तो संगवारी हो, आप मन भी मोला ट्राई करके बताना और कमेंट में जरूर बताना कि आप मन ला सबसे ज़्यादा का अच्छा लगथे, कुल्फी अच्छा लगथे कि पेप्सी अच्छा लगथे। तो चलो, आज के लिए मोर ब्लॉग में यहीं तक, अब मिलथन मोर नया ब्लॉग में। तो बाय बाय।